स्पेशल मिगेल प्रतिबंध बांधवांक नानी माई नमस्कार. आता हांव देवस्थानालागी अधिक मासाचे पूज करूच्याक आयली. कोण मेळ्ळी कळवे म्हाका हांगा. म्हाका गुर्तू मेळ्ळी. तुमक मेळत की पळयाची. हाय नानी माई, कशी आसा? गुर्तु कळवे. आवा किटवाई पैरी सुभर दिगू जालो कडेक मिगेल ती केस कट करतन म्हणाली. मास्क पूर घाल तुगे केस कट करता म्हणून धैर्य कोण गेली. कसले एक मिरर आडदवरला मास्क घाला दाळ दिसनी दिसता ಚೆಲ್ಲಿಕ केस कट करू सूर केलेले पळयलारी सानू सानू जाऊन जाऊन मातीलान जलात कोण की देवस्थाना वतन निमगेले तिरुपती गेलेल्वे म्हणून कशी दिसता नानी माई. तुका हिच्या जाल्यार सांगता. वै आमगेली किट माई. तिगे चंद बाप कटनी जानस चशिले. आज पळयत कसेले तिरुपती वचून आयला वरी मातीलान कोण आयले. तिगेले समरांतू केस वाडून कडेक हेअर ड्रेसर गेल्लारी कट करता करताची बॉडलान केलाके. म्हाका करयता म्हणतशिली. हांव सांगले म्हाका नाका तुगेली हेअर ड्रेसर म्हूण सांगला. आणि मिगेल प्रतिबंध बांधवांक अधिक मासाचे स्पेशल शुभाशय. वै हाल दखून अधिक मास सुरू जाला. बदची भारी एक नमुन्याचे पुरुषोत्तम मास म्हळ्यारी आमगेल फेवरेट मास. आम्ही सान असताना आमगेल आज्यान अण्णान अम्मानी पुरा केन्नेची अधिक मास असलारी चेडवां समीत करूक सांगचे. ह्या मासा भितरी कसे नमुन्याचे आम्ही दान करताची ताजे पुण्य केन्ने अधिक जावन आसता. हांगा अमेरिका येतरी आमगेले घरा लगीची गुरुवार कृष्ण टेम्पल एक जालन निमित्ती थंय एक धबार बट्टाल फॅमिली रावताची. अधिक मासांत दंपती सहित ब्राह्मण पूजा तांना वस्त्रदान दीपदान पंचधान्य आणि अप्पदान बारी श्रेष्ठ. तांतु भितरी 33 अप्पदान केलारी पृथ्वी दान केलं तसले पुण्य म्हणतात. यापटी लॉकडाऊन जालन निमती 6 फीटाचे डिस्टन्स दवरका तशी बठांकनी पुरा हातांतू तिळच्या कनिपुरा दान जायना जालारी त्या पुरा कोण तांगेल घराले होऊन दवरत तशी म्हणून लेख. आईचे एपिसोडांतू अधिक मासांतू कसे दान करत अमेरिकांतू आम्ही कशी सेलिब्रेट करताची म्हणून ताजे एक व्हिडिओ घाला पळयाची. येता आणि फुटी उलयता. नमस्कार. ओम नमो भगवते वासुदेवाय.